दीवाना दीवानी से कहत रहे कि मैडम हमारा बेचैनी बगाड़ी लड़े कि हमारा बेचैनी बगाड़ी लड़े अरे तोरा ई खाटी के ओरिजिन गोरे ए ज्योति ज्योति ना हनु तो चल गोरी प्यार करी आज खोड़े खोड़े चल गोरी प्यार करी आज खोड़े कोरस के तनी कोरस के कम कर दे हमारा बेचैनी बगाड़ी लड़े तोरा ई खाती के ओरिजिन गोरे हमारा बेचैनी बगाड़ी लड़े तोरा ई खाती के ओरिजिन गोरे हे मुस्कान अब हमार ले लो सही बात तो चल गोरी प्यार करी आज खोड़े खोड़े कि धक धक करे जब मोर करे जब सटे लुगोरिया तू भीरी 20 मिनट खाती कदा ई जवानी तू हमरा के फिरी श्रीफल बुझाला श्रीफल का बेल बेल कि श्रीफल मुखिया जी हमार सुत तनी का अब मत सुती अभी मजा आवे वाला बा कि श्रीफल और सदन तोर जो बना अरे गोरिया हो करे करे चल गोरी प्यार करी आज खोड़े का नाम हो ये भाई राजकुमार बड़ी सुंदर कलाकार तनी हने हट जरूर सब देख ले राजकुमार जी हमार फोटो बनौले बड़े हां जी अब बड़ी सुंदर फोटो बनौले 2 कॉपी उतार देले बड़े सही बात अपने निशा दीदिया के भी बनौले बड़े दे दे दो जा तारा पर सरस्वती के कृपा बन रहो तारा कला में 4 चांद लागो हम ही माई से प्रार्थना करो भाई के बहुत बहुत धन्यवाद एक बैठ के बढ़ावा के ना दिला कोई बात ना करो हमारे टीम में 1-2 बड़े सफार मत दो
देखी राजन भैया देखी हमारे 2 कॉपी उतरले बड़े राजकुमार एगो राजनो भैया के फोटो बना दी है राजकुमार। सही बात। बहुत सुंदर भाई। चल गोरी प्यार करी आज घरे चल गोरी प्यार करी आज घरे ये हमरा के टाटा जमशेदपुर से आशीर्वाद दिले बनी शिव कुमार बिक्कू जी। हाँ जी 1100 रुपया के शिव कुमार बिक्कू के बहुत बहुत आशीर्वाद। अरे कि नैना नचा के बोला चुटुर पुटुर बोले लुए गोरिया जब अरे कि नैना नचा के बोला लगे कोई लड़ बगीचा में बोले ताके लू जब हमारा मोरा मन के मुर्गवा डोले अरे ताके लू जब हमारा मोरा मन के मुर्गवा डोले मुस्कान तहरा चारों सखी के ना तोहरो ना चाहो हम अच्छे दिया तहर प्रेमी भइल बनी जा। सही बात। तहरा में कोनो दिक्कते नहीं ना कि देखिले का हेने आवो कि देखिले रोज तोरे सपना सही में देखिले अच्छा रोज तोरे सपना कहाँ कहाँ बेड पर पड़े चल गोरी प्यार करी आज जब प्यार मांगे लगे नेहा जी करे के तो जी नहीं खे कहे के मन करता कि जी के पहले भाव लगा दे कि तू भौजी हो जा। हाँ जी अरे की और चल गड़े के बहाने मोरा दिलवा न तोड़ा आज भर काम तू चलावा अच्छा ऐसे मुहावा न मोड़ा अरे आज भर काम तू चलावा ऐसे मुहावा न मोड़ा दीपू बाबा गोलुआ के देखी जन काम बिगड़े चल बोरी प्यार करी आज खड़े चल बोरी प्यार करी कि अतना ठताड़ू कावना के बोल पर
कि जब हम दोबारा मुस्कान जी सब कलाकार के नियम बा, राजन भैया के पूरा टीम भी संगे बजावत बजावत जानत तनी सब है कि गोलू राजा ही हन तो कम से कम 4 गो सुमिरन करी है, हनुमान जी के गीत से समाप्त करी, ओकरा बाद है निशा चाहे अनुपमा चाहे केहू भी, ओकरा बाद अलग माहौल होला। अब शुरू में 2 गो गीत गौनी या कह देव संगे गावे के तो केहू घबरा जाए, ओमे मूडे ना बन पाला। फिरोज भैया हमनी के मूडियल आदमी है जा, मंच के कलाकार में बहुत कम लोग साथ देला, लेकिन अब का करे जैसन आदेश बा वैसन आदेश के पालन करे के बाद। तो पहला गीत तारा खातिर सोचले बानी सब जानी खातिर, तारा कहला पर मैं लोग दुखा जाता उहे लय हो जन हमारा राजन भैया के भी फेवरेट हो कि बड़ी मस्तानी है। बैठा हमारे जल्दी पैसा दो धोखा जन बना मेरी दिलरुबा। अब तो खाली यूट्यूबे वाला ज्यादा भरल बड़े आदमी सुने वाला नहीं खन कहा है। अच्छा कोई बात ना, कम आदमी रहेला तो बुझाला जे पांडव के ग्रुप हो, ढेर भीड़ रहेला तो बुझाला कौरव के ग्रुप भरल बड़े, तो कमे आदमी में ठीक रहेला। बड़ी सोच के हम शिव भैया से माने बनी अगले बार काहे के बोला तरह, पिछला बार आके गौले बनी, बड़ी सुंदर प्रोग्राम भइल बा अनुपमा के संगे। अब निशा के नाम सुननी तो पिघल गई, लेकिन निशो आज साथ नहीं खी दिले। बाकी अब निशा के सम्मान करे के बा, निशा अच्छा गायिका है। एगो लड़का मैडम जी राउर कहाँ घर हो का नाम हो तनी अपन परिचय दी हमरा के। नेहा गांव कुशीनगर। कुशीनगर बा, नया कलाकार बानी, तनी सब जानी संग त माइयो बहन बाड़ी, तो माई बहन के लायक है गीत होखे। बाकी हाँ जी गीत ऐसने होखे जौन माइयो बहन सुन सके। सही हाँ भजन ना होई, लोक गीत होई, बाकी तनी मिजाज में होखे। का चाह जी